भौणी मते तुम्हें कोड़े तुम जगह दियो माँ आज मु आत्महत्या करुछि हाँ मु आज आत्महत्या करिबी हे दश दिगपाल तुमको मु आज साक्षी रखी मु आज गंगा कूलर मु आज आत्महत्या करुछि मत छाड़ी दियो आज मु आत्महत्या करिबी ए सरोवर मो मरीबाटा मोर भल हम भौणी तुम्हें किए भौणी कहीं ए सरोवर में आत्महत्या करने को जाऊछ तुम शिशु संतान को धरी कह भौणी तुम कौन हो हाँ भौणी तुम्हें कौन हो भौणी सरोवर में आत्महत्या करने मु आज आत्महत्या करी गोपन न करी मो आगे सत सत कह कौन कहबी ए छुआटा को मु गोटे रास्ता कड़े पाइली मो छुआ को मु बंचई पारुनी मु मरी पारुनी मु आत्महत्या करुछि कहीं भौणी भौणी रास्ता कड़े पाइला एक कथा सत हाँ भौणी ए भौणी हेले आउ गोटे कथा शुण भौणी जदि ए शिशु को मारिदेव हेले तुमको मध्य पाप हेब भौणी हाँ भौणी यह सत हेले मु कौन करिबी तुमको कौन दरकार भौणी कह मु ए शांति नगर राजा प्रताप सेन कौन हो खोली कह तुम्हें मु ताहा प्रतिकार करी कौन करी ए शिशु को मु खाइबा को दे पारुनी ना तार जत्न भी दे पारुनी तुम्हारा सब कथा को कही भौणी स्वामी देखिला देखिला स्वामी हाँ देखिली प्रतिमा ए असहाय लोक को भगवान शिशु संतान दे पारिले किंतु जार किसी नहीं ताहाको भगवान जानती नहीं जदि आम हाथ था छुआर जत्न भल होता स्वामी हाँ प्रतिमा आम पाखरे छुआ थिले केते स्नेह श्रद्धा गेलो गौरव छुआ को पालन कर गोटे कथा स्वामी हाँ प्रतिमा भौणी की कही से छुआ को मो हस्तर टेकी दियो स्वामी ताहेले कही पार प्रतिमा कही पार भौणी को भौणी मो कथा सुन भौणी ताहेले छुआर सेवा जत्न ठीक हेउना छुआ को आमको देले तुमको दे देले भल हबो या त हां भल हबो
ତୁମେ ଠିକ କହୁଛ। ମୁଁ ତ ଖାଇବା ପାଠ ପଢ଼େଇ ପାରିବିନି କି ଖାଇବାକୁ ଦାନାଟିଏ ଦେଇପାରିବିନି। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଶିଶୁ ଛୁଆକୁ ଦେଇଦେବି। ଭଉଣୀ ଦିଅ ଭଉଣୀ, ତମ ଛୁଆର କିଛି ମୁଁ ଅସୁବିଧା କରିବିନି ଭଉଣୀ। ମୁଁ ତା ସେବା ଯତ୍ନ କରି, ମୁଁ ଲାଲନ ପାଲନ କରି, ତାକୁ ପାଠ ସାଠ ପଢ଼େଇ ମୁଁ ବଡ଼ କରିବି ଭଉଣୀ। ହଁ ଭଉଣୀ, ଏହା ସତ। ଠିକ ତୁମେ ଅଛି। ଛୁଆ ପାଇଁ କିଛି ଚିନ୍ତା କରିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଦେବୀ ମୁହିଁ ମା ଦେବୀ ମୁହିଁ। ଭଉଣୀ, ହଁ ଭଉଣୀ, ଏହି ମୋ ସନ୍ତାନ ତୁମରି କଳରେ, ଏହି ମୋ ସନ୍ତାନ ତୁମରି କଳରେ ଖୁସି ପାଉଥିବ ରହି। ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ମୋ ଭଉଣୀ, ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ମୋଦିବ ଗୋସାଇ। ଭଉଣୀ, ହଁ ଭଉଣୀ, ଜୟ ମୁଁ ଦେବି। ହଁ ଭଉଣୀ। ମାର ମମତା ଦେଇ ମୁଁ ପାରୁନି, ଦୁଃଖରେ କାନ୍ଦେ ମୋ ପ୍ରାଣ। ଖାଇବାର ପାଣି ନାହିଁ ମୋର ଘରେ, କାଞ୍ଜି ପଖାଳରେ ଲୁଣ। ହୃଦୟ ଯନ୍ତ୍ରଣା ଲାଗେ ସଦା ମତେ, ହୃଦୟ ଯନ୍ତ୍ରଣା ଲାଗେ ସଦା ମତେ, ତଥାପି ଯିବି ଗୋସାଇ। ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ମୋଦିବ ଗୋସାଇ। ମୋ ଭଉଣୀ, ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ମୋଦିବ ଗୋସାଇ। ଭଉଣୀ, ହଁ ଭଉଣୀ, ଯେମିତି ବସୁଦେବ ତାଙ୍କ ପୁଅ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେମିତି ତୋଳି ଦେଇଥିଲେ ଯଶୋଦା କଳରେ, ହଁ ଭଉଣୀ, ଠିକ ସେମିତି ମୁଁ ତୋଳି ଦଉଛି ଭଉଣୀ। ହଁ ଭଉଣୀ। ଏଇ ନିଅ ଭଉଣୀ, ଏଇ ନିଅ। ଦିଅ ଭଉଣୀ। ଭଉଣୀ, ଛୁଆକୁ ଦେଲ ମାତ୍ର ସତ। ଆଜି ଛୁଆକୁ ଦେଇ କାଲି ଆସି ପୁଣି ମୋ ଛୁଆ ଦିଅ ବୋଲି କହିଲେ ଭଉଣୀ, ଏହା ଠିକ ହେବନି। ନା ନା, ହଁ ଭଉଣୀ, ଏ କଥା କହିଲେ ନା ଭଉଣୀ, ସେ କଥା ମୁଁ କେବେ କହିବିନି। ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ। ସ୍ୱାମୀ, ଦେଖିଲ ଦେଖିଲ ସ୍ୱାମୀ, ହଁ ଦେଖୁଛି ପ୍ରତିମା, ବହୁତ ସୁନ୍ଦର, ଖୁବ ସୁନ୍ଦର ଛୁଆ। କାନ୍ଦନା ରେ ଧନ, କାନ୍ଦନା। ଦେଖିଲୁ, ଏ ଜଣ ବାସୁରା ଦେଖିଲୁ। ଦେଖରେ ଧନ, କାନ୍ଦନା ବସୁନା, ଏ ଧନ, କାନ୍ଦନା। କିଛି ଅସୁବିଧା ହେବନି ଭଉଣୀ। କାନ୍ଦନା ରେ ଧନ। ଜନମା ମୋର ସରଗା ସାସି, ମଧନ ହାତରେ ଥରେ ପଡ଼ତୁରେ ଖାସି। କାହିଁକି କରୁଛୁ ତୁ ଏତେ ଅଭିମାନ, ତୁ ପରା ତୁ ପରା ତୁ ପରା ଜୀବର ଧନ, ତୁ ପରା ମୋ ଜୀବର ଧନ। ତା ଜନମ ମୋର ସରଗା ସାସି, ମଧନ ହାତରେ ଥରେ ପଡ଼ତୁରେ ଖାସି। କାହିଁକି
पेली शीतला किरण आखिरे भरी दे निदा आखिरे भरी दे निदा तो जीवने नासी बचेबे मारू बड़ विपदा हो मारू बड़ विपदा बाबली गोड़ाई दे सपन तकानिकु गीत गाई गाई थरे आउसीदे गाँकु बाबली गोड़ाई दे सपन तकानिकु गीत गाई गाई थरे आउसीदे हातकु काईकी करुछु तू एते अभिमान तू परा तू परा तू पराम पुनि जन तू पराम जीव जीवन स्वामी प्रतिमा देखिला केमिति सुंदर झियाटा राणी आमर डाक मध्य भगवान शुणी पारिछंती हाँ स्वामी सपन सरिनी किंतु रातिटा पाहि जाइछि प्रतिमा हाँ स्वामी हेले स्वामी हाँ प्रतिमा हेले गोटे कथा स्वामी मते मध्य भल लागुनी स्वामी किंतु काहेकि प्रतिमा स्वामी कुह काहेकि तुमको भल लागुनी कौन असुविधा स्वामी तुम्हें चिंता करबा किछि दरकार नहीं स्वामी स्वामी कुह प्रतिमा कुह तुम्हें बाबा हेबाकू जाउछ सत हाँ स्वामी सत हाँ स्वामी आउरी बारे आमर डाक शुणी पारिछ ठाकुरे धन्यवाद राणी भगवान को मध्य धन्यवाद पुनर्बार शुणी पारिछंती स्वामी हाँ ए प्रतिमा झिया को पाऊ पाऊ मध्य आउ तुम्हें बाबा हेबाकू जाउछ हाँ स्वामी ताहेले विलंब न करी आमे शीघ्र विश्राम करिबा प्रतिमा तेरे चल स्वामी चलो प्रतिमा